जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करथौं। संगवारी हो, आप मन यदि ये वीडियो ला हिंदी भाषा म देखना चाहत हव तो ओकर आप मन ला डिस्क्रिप्शन बॉक्स म लिंक मिल जही, ओमा क्लिक करके आप मन ये वीडियो ला हिंदी भाषा म देख सकत हव। तो संगवारी हो, हमन जो अभी पाठ्यक्रम पढ़त हन वो हा छत्तीसगढ़ शिक्षा मंडल रायपुर के अंतर्गत आथे, ठीक है। तो मैं आप मन ला प्रश्न क्रमांक 6 ला आज हल करके दिखाहूँ। तो चलो देखथन प्रश्न क्रमांक 6 का बोलथे। तो प्रश्न क्रमांक बोलथे 6 ह, किसी आयत की लंबाई, ठीक है। तो एमा का चीज के बात होवत हे? आयत। तो आयत का होथे, येला मैं आप मन ला बता चुके हूँ, लेकिन बेहतर होही मैं आप मन ला एक बार अउ बताऊँ। आयत, ठीक है। तो आयत का होथे? ठीक है, आयत एक चतुर्भुज है, ठीक है, इतना तो आप मन ला पता ही है, ठीक है। आयत एक चतुर्भुज है जिसकी सम्मुख भुजाएं, ठीक है, सम्मुख भुजाएं आपस में बराबर होती है। ठीक है, तथा आयत के आंतरिक कोण समकोण होते हैं। समकोण होते हैं मतलब कतका? 90 अंश के कोण, ठीक है। तो आओ ये परिभाषा के आधार म हमन आयत के निर्माण करन। तो आयत एक चतुर्भुज होथे, ठीक है, अउ आयत के आमने सामने के भुजा बराबर होथे, ठीक है, एमन आपस म बराबर हे, ठीक। ये का हरे? आयत ए। अउ आयत के जो आंतरिक कोण रहिथे वो 90-90 अंश के रहिथे, ठीक। तो संगवारी हो, ये होगे आयत, ठीक। तो प्रश्न काकर ऊपर पूछे हे हमन ला? आयत के ऊपर पूछे हे। तो आयत बना लेन हमन हा। तो किसी आयत की लंबाई और चौड़ाई, तो आयत म का रही? लंबाई भी रही, ठीक है। ये का होगे? आयत के लंबाई होगे, ठीक है। अउ ये का होगे? चौड़ाई आयत के, ठीक, लंबाई चौड़ाई। तो लंबाई और चौड़ाई का अनुपात 2:3 है, ठीक है। तो संगवारी हो, का हवय? लंबाई, ठीक है, लंबाई अउ चौड़ाई म का हवय? अनुपात हे, ठीक है। अउ ये अनुपात काकर बराबर हे? 2:3 के, ठीक है। तो ये एक समीकरण के रूप म लिखा गे कथन ह। अब आगे देखव, यदि आयत का परिमाप 90 सेंटीमीटर हो, ठीक है, दूसरा चीज का दे दे हमन ला? आयत का परिमाप। आयत के परिमाप कतका दे हे? 90 सेंटीमीटर, ठीक है। तो ये हमन ला दो ठो समीकरण दे हवय, ठीक है। येला कथन के रूप म लिखे, लेकिन येला मैं आप मन के सामने समीकरण के रूप म लिखे हूँ, ठीक है। ये दू ठो शर्त हरे प्रश्न के कि का हवय, कोई आयत हवय जेकर लंबाई चौड़ाई म अनुपात काकर बराबर हे? 2:3 के बराबर हे, अउ आयत के जो परिमाप हवय वो 90 सेंटीमीटर है, ठीक है। अब प्रश्न ये है कि आयत की लंबाई और चौड़ाई ज्ञात कीजिए, ठीक है। हमन ला आयत के लंबाई ला बताना है, ठीक है, लंबाई ज्ञात करना है अउ चौड़ाई ज्ञात करना है, ठीक है। ये हरे हमर प्रश्न। तो संगवारी हो, का होथे, जब भी हमन कोई अनुपात वाला प्रश्न ल हल करथन, तो हमन ला जो अनुपात दे रहिथे, जइसे मेर 2 अनुपात दे हे, ये 3 अनुपात दे हे, ठीक है, तो एकर साथ हमन का मानथन? चर राशि, ठीक है। तो एमेर लिख सकत हन, ठीक है, कि है ना। अब एकर अनुसार यदि एमा चर राशि मानबो, ठीक है, तो ए मेर मान लेथन हमन ह x अउ ए मेर भी मान लेथन x, ठीक है। एकर साथ म मानबो तो एकर अनुसार का होही, माना, ठीक है, का चीज हमन मानत हन, आयत की लंबाई, माना आयत की लंबाई, ठीक है, आयत की लंबाई हमन मान लेन कतका हवय, ये 2 हवय, ठीक है, अउ 2 के साथ म का लेना है, चर राशि, तो 2x, ठीक, 2x centimetre, ये हमन का कर लेन, मान लेन, ठीक। एला मान लो समीकरण 1, ठीक। आयत की लंबाई हमन मानेन, ठीक है, ये मेर 2 दे हवय, तो मान लेन 2x centimetre है, ठीक है। अउ त आयत के चौड़ाई का मानबो, आयत की चौड़ाई, आयत की चौड़ाई, आयत की चौड़ाई का हो जही, ओ मेर 3 है, ओकर साथ में x मानो सेंटीमीटर, ठीक। ये समीकरण 1 अउ समीकरण 2 हमन निर्माण कर लेन। हमन मानेन, काबर अनुपात वाले प्रश्न म का होथे, हमन हल करथन तो जो अनुपात संख्या रहिथे ओकर साथ म कोई भी चर राशि ला मान लेथन, तो x मान लेन, तो आयत की लंबाई 2x centimetre मिलिस समीकरण 1, अउ आयत की चौड़ाई 3x centimetre हवय, ये समीकरण 2 होगे, ठीक है। अब बात आथे ये वाला समीकरण के, तो एकर पहिली हमन ला कथन ला लिखे ल पड़ही, तो लिखथन ए मेरा प्रश्नानुसार, प्रश्न के अनुसार आयत का परिमाप 90 सेंटीमीटर है, ठीक है, आयत का परिमाप 90 सेंटीमीटर है, ठीक है। अतः अब ये वाला समीकरण ला लिखो, आयत का परिमाप, ठीक, बराबर कतका लिखाई है, 90, ठीक है। अब ए मेर का है, आयत का परिमाप, तो आयत के परिमाप के सूत्र का होथे, आयत का परिमाप, ठीक है। तो आयत के परिमाप के सूत्र होथे, परिमाप कहे के मतलब होथे कि चारों भुजाओं के योग, ठीक है। ये जो बाहरी हिस्सा होथे ओकर पूरा लंबाई ही का कहलाथे, आयत के परिमाप, ठीक है। तो ये ह का होही, पहली A, एकर नाम लिख देथन B, और ये का है C और D, ठीक है। तो पहली A और B, A से लेके B तक के जाहा तो का मिलही आप मन ला, लंबाई, ठीक है। ओकर बाद का मिलही, B से C मा चौड़ाई, फिर से आप मन ला मिलही लंबाई, और फिर से आप मन ला मिलही चौड़ाई, ठीक है। तो ये होथे आयत के परिमाप के सूत्र, लंबाई धन चौड़ाई धन लंबाई धन चौड़ाई, ठीक है। अब या फिर एला दूसरा तरीका से लिख सकत हव आप मन ह, भुजा धन भुजा धन भुजा धन भुजा, ठीक है। चारों भुजा के योग आप मन ला लिख देना है, ठीक है। कतका आवत है तो वो आयत के परिमाप कहला जाथे। एला अउ आगे हल करथन तो ये लंबाई अउ ये लंबाई का होही, ये दोनों आपस में जुड़ जही तो का हो जही, 2 गुणा लंबाई हो जही, ठीक है। धन ये चौड़ाई अउ ये चौड़ाई जब जुड़ही तो चौड़ाई अउ चौड़ाई कतका हो गए, 2 चौड़ाई, तो 2 गुणा हमन लिख देबो ए मेरा चौड़ाई, ठीक। आगे ल हल किए जाही तो 2 ला उभयनिष्ठ निकाल के बाहर ले आओ, अउ एती बर का आगे, लंबाई धन चौड़ाई, ठीक। अब ये का हरे, आयत का परिमाप। तो संगवारी हो, आयत के परिमाप ला आप मन ये तरीका से भी दर्शा सकत हो, या फिर आप मन ये जो ऊपर वाला है हिस्सा, ये तरीका से भी दर्शा सकत हो। तो मैं आयत के परिमाप के जगह में लिखता हूँ 2 गुणा लंबाई धन चौड़ाई, ठीक है। आयत के परिमाप 2 गुणा लंबाई धन चौड़ाई, ठीक, बराबर कतका दे हे? 90। ठीक, अब 2 गुणा लंबाई, तो आयत की लंबाई हमर मेर हवय 2x, तो लंबाई के जगह हम लिख देथन 2x धन चौड़ाई, तो चौड़ाई भी हमर मेर हवय 3x, तो एमे लिख देथन 3x। ठीक है, अब आगे ला हल करव। 2x अउ 3x जब ये दोनों जुड़ही तो कतका हो जी? ये 5x। ठीक है, अब 5x के गुणा 2 मेर होही तो 5 दूनी कतका हो गए हा? 10x। ठीक है, अब हमन ला x के मान ज्ञात करना है तो x ला ए मेर रखव, ये हो गए 90, अउ 10 के जब पक्षांतर करबो तो ए पार होके हो जही है भाग, तो एमे लिख दहा पक्षांतर करने पर। ठीक है, अउ जब आप मन 90 म 10 के भाग दहा तो आप मन ला मिलही 9। ठीक है, तो संगवारी हो, ये x के मान हमन ज्ञात करेन। ठीक, अभी तक का का करेन, एक बार अच्छा से समझव। प्रश्न ला पढ़ के ये दो ठो समीकरण बनाएन। ठीक है, कि लंबाई अउ चौड़ाई म अनुपात कतका है? 2:3 है, अउ आयत के परिमाप कतका दे है? 90 सेंटीमीटर दे हवय। ठीक, अब मैं आप मन ला बताएं, जो अनुपात के रूप में रहिथे प्रश्न, ओमा हमन ह चर राशि मान के हल करथन। तो मानेन लंबाई ला कि ओह 2x centimetre है अउ चौड़ाई ला मानेन 3x centimetre है। तो ये दोनों ल मान के समीकरण 1 अउ समीकरण 2 के नाम देन। ओकर बाद ये वाला समीकरण मानेन आयत के परिमाप, तो आयत के परिमाप हमन ला दे रहिस हे 90 सेंटीमीटर है कहिके, तो ये समीकरण के उपयोग करेन हमन ह। ठीक है, आयत के परिमाप 90 सेंटीमीटर है। ओकर बाद आयत के परिमाप ला अउ का लिख सकत हन? 2 गुणा लंबाई धन चौड़ाई। तो एमे लिखा गए आयत के परिमाप के जगह 2 गुणा लंबाई धन चौड़ाई। लंबाई के मान रखेन 2x, चौड़ाई के मान रखेन 3x। ओकर बाद जब एला आगे हल करेन तो x के मान मिलिस हमन ला 9। ठीक है, अब x के मान 9 मिल गे, तो अब का करबो हमन ह, x के मान ला समीकरण 1 म रखबो, तो आयत के हमन ला लंबाई पता चलही, अउ x के मान ला जब समीकरण 2 म रखबो, तो आयत के चौड़ाई पता चलही। ठीक, तो ए मेर मैं लिख देथंव, x के मान को समीकरण 1 व 2 में रखने पर। ठीक है, तो चलो x के मान ला समीकरण 1 अउ समीकरण 2 में रखव। तो समीकरण 1 है आयत की लंबाई, आयत की लंबाई कतका दे हे? 2x centimetre. ठीक है, ये 2x ला हमन का लिख सकत हन? 2 गुणा x लिख सकत हन। ओकर बाद ये मेर x के मान लिखना है, तो x के मान कतका मिले है? 9। ठीक है, ठीक, अब 9 दूनी कतका हो गए? 18 सेंटीमीटर। ठीक है, यह का हरे? आयत की लंबाई हरे। तो संगवारी हो, हमन ला आयत की लंबाई ज्ञात हो गए कि का हवय, वह 18 सेंटीमीटर है। ठीक है, अब आगे समीकरण 2 म मान रखव, तो समीकरण 2 म का हवय? आयत की चौड़ाई, आयत की चौड़ाई कतका दे हे? 3x centimetre. एला का लिख सकत हन? 3 गुणा x, काबर 3 अउ x के बीच म कोई चिन्ह नहीं है, मतलब गुणा के चिन्ह है। x के मान लिखव, x के मान मिले है 9। 9 तिया कतका हो गे हे? 27 सेंटीमीटर। यह का हरे? आयत की चौड़ाई। तो संगवारी हो, हमन ला आयत की चौड़ाई भी पता चल गे। ठीक, तो जो प्रश्न पूछे रहिस हे, आयत की लंबाई कतका हे अउ चौड़ाई कतका हे, तो आयत के लंबाई जो हवय 18 सेंटीमीटर हे। ठीक हे, अउ आयत के चौड़ाई कतका हे? 27 सेंटीमीटर हे। ठीक, तो एमे लिख हमन बता भी सकत हन, ये जो भुजा हवय एमन 18-18 सेंटीमीटर के हे। ठीक हे, अउ ये ह कतका हवय? 27 सेंटीमीटर के हवय। तो संगवारी हो, हमन का करेन, एक्स के मान ला समीकरण 1 अउ 2 म रख के का करेन, आयत की लंबाई ज्ञात कर लेन अउ आयत की चौड़ाई ज्ञात करेन। ठीक हे, आखिरी म आप मन अंतिम म लिख सकत हव, अतः आयत की लंबाई 18 सेंटीमीटर एवं चौड़ाई 27 सेंटीमीटर है। ठीक है, तो संगवारी हो, ये आप मन के होइस संपूर्ण रूप से उत्तर। ठीक है, पहले आप मन ला एला लिखना है, ओकर बाद येला लिखना है। ठीक है, अउ चित्र ला भी बना लूहू तो अउ ज़्यादा अच्छा बात रही। अब संगवारी हो, बात आथे कि का हमन ये जो उत्तर ज्ञात करे हन, का ये ह सही हवय? तो ओकर बर हमन का कर लेथन, उत्तर के जांच भी कर लेथन। ठीक है, तो आओ उत्तर के जांच किया जाए। उत्तर की जांच। तो उत्तर की जांच करे बर का करव, हमन ला ये समीकरण पता है, ठीक है, आयत का परिमाप कतका है, 90 सेंटीमीटर, अउ आयत के परिमाप ला हमन का लिख सकत हन, 2 गुणा लंबाई धन चौड़ाई। ठीक है, तो ये वाला जो समीकरण है, ठीक है, ये समीकरण के हमन ला जरूरत पड़ही आयत के जो उत्तर आहे ओकर जांच करे बर। ठीक है, तो एला लिखथन, उत्तर की जांच म 2 गुणा लंबाई धन चौड़ाई बराबर 90। ठीक है, अतका चीज है। तो संगवारी हो, जो हमन ला मान प्राप्त होए हवय, वो मान ला समीकरण म रखथन। ठीक है, तो ये 2 गुणा लंबाई, तो लंबाई हमन ला मिले है 18 सेंटीमीटर। ठीक है, है ना, अउ चौड़ाई कतका मिले है, चौड़ाई मिले है 27 सेंटीमीटर। ठीक है, तो ये है 90, 2 गुणा 18 अउ 27 ला जोड़बो तो मिलही हमन ला 45, एती है 90, 45 के गुणा 2 मेर होही तो 45 दूनी 90, एती बर का है 90। तो संगवारी हो का होगे, देखव दोनों पक्ष ह बराबर आगे, बता सकत हन left hand side is equal to right hand side, अउ हिंदी म बोलबो बायां पक्ष बराबर है काकर, दायां पक्ष के। तो संगवारी हो, ये तरीका से हमन उत्तर के भी जांच करेन। ठीक है, उत्तर के जांच करे से आप मन का समझथव, हमन ला बोले रहिसे कि आयत के परिमाप 90 सेंटीमीटर है। ठीक है, एकर से ये वाले जो समीकरण है का निर्माण होथे, तो वो समीकरण ला हमन लिखेन कि जो आयत के परिमाप के सूत्र है 2 गुणा लंबाई धन चौड़ाई, वो 90 सेंटीमीटर। ठीक है, और जो हमन ला मान मिले रहिस हे लंबाई और चौड़ाई, वो मान मन ला हमन एम रखेन, तो दोनों पक्ष बराबर आइस, और दोनों पक्ष बराबर आइस, एकर तात्पर्य है कि हमर उत्तर बिल्कुल सही हवय। काबर? प्रश्न ह कोई शर्त दे रहिस हे, वो शर्त ला हमन समीकरण के रूप म रखेन, और वो समीकरण म जो मान हमन ला प्राप्त होय रहिस हमर उत्तर के रूप म, ओला हमन रख के देखेन। लंबाई 18 मिले हे, चौड़ाई 27 मिले हे ओला। ओकर बाद जब वो समीकरण ला हल करेन, त दोनों पक्ष बराबर आवत हे। मतलब हमर जो मान हवय, वो ह ये समीकरण ला संतुष्ट करत हे, ये शर्त के पालन करत हे। एकर सेती हमर उत्तर ह 100% सही हे। तो ठीक है संगवारी हो, कोशिश करहू ये वीडियो ला वो गरीब अउ जरूरतमंद लइका मन तक पहुँचाए के, जिकर आर्थिक स्थिति अतका ज़्यादा खराब हे कि ओमन ना ही कोई प्राइवेट स्कूल म पढ़ सकय अउ ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, मुख्य रूप से ये वीडियो ला मैं ह हमर छत्तीसगढ़ म पढ़इया हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन बर बनात हौं, ताकि ओमन ला छत्तीसगढ़ी भाषा म होए के कारण ये वीडियो ह बहुत ही अच्छा से समझ म आवय। चाहो तो आप मन ये वीडियो ला हिंदी भाषा म भी देख सकत हव, ओकर लिंक आप मन ला डिस्क्रिप्शन बॉक्स म मिल जही। और यदि आप मन ये वीडियो ला यूट्यूब म देखत हव तो चैनल ला सब्सक्राइब करे बर अउ घंटी के बटन ला दबाए बर झन भुलाहू। और यदि फेसबुक म देखत हव तो चैनल ला फॉलो करे बर झन भुलाहू। तो ठीक है संगवारी हो, तो मिलथन अगले प्रश्न के साथ। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।